हर हर महादेव। जय शिव गुरु। प्रेम से बोली श्री सत्यनारायण भगवान के जय। जय हो, जय हो। आप देखत बानी शिव चर्चा भोजपुरी अमृता के संग, जहां हर कथा में भक्ति बा, भावना बानी। आ सच्चाई के उजाला बा। पूर्णिमा के पावन दिन रहे, चारों ओर शांति रहे, मंदिर में दीपक जलत रहे। आ भक्तजन मन से भगवान के सुमिरन करत रहे। एही पवित्र समय में एगो अद्भुत कथा के शुरुआत होला। बहुत पुरान समय के बात बा। नैमिषारण्य नाम के पवित्र स्थान पर हजारों ऋषि मुनि एक जगह एकत्र भइले रहन। सबके मन में एक ही सवाल उठत रहे कि एक कलयुग में जब मनुष्य भटक गईल बा, जब न ज्ञान बचल बा न धैर्य, त आखिर कैसे भगवान के भक्ति मिले। ओ समय सब ऋषि लोग विनम्रता से सूत जी से पूछलस, हे प्रभु, हमनी के बताई कि एक कलयुग में इंसान के उद्धार कैसे होई, कम मेहनत में सच्चा सुख कैसे मिल सके। सूत जी मुस्कुराइलन, आ धीरे से बोलन, हे मुनियो, रउआ लोग बहुत बड़ा प्रश्न पूछले बानी। ई प्रश्न हर जीव के भला खातिर बा। फिर ऊ कथा शुरू कैलन। एक समय नारद मुनि लोक लोक घूमत दुखी मनुष्यों के हालत देखत सोच में पड़ गईले। नारद जी देख ले कि हर इंसान अपने कर्म के कारण दुखी बा, कोई गरीबी से, कोई रोग से, कोई मन के पीड़ा से। ई देख के उनका दिल भर गईल। ऊ सीधा भगवान विष्णु के धाम पहुँचलन। वहाँ भगवान के चरण में गिर के हाथ जोड़ के बोलन, हे प्रभु, आप ही सबके रक्षक बानी, बताई इंसान के दुख कैसे दूर होई। भगवान विष्णु मुस्कुराइलन, आ कहे लगलन, हे नारद, तुहार प्रश्न बहुत पवित्र बा। अब सुन, एक ऐसा व्रत बा जवन हर दुख के अंत कर सकेला। ई व्रत बा श्री सत्यनारायण भगवान के। जो भी मन से, श्रद्धा से ई व्रत करी, ओकरा जीवन में सुख आ जाई, दुख दूर हो जाई, आ अंत में मोक्ष मिल जाई। नारद जी खुश हो गईले, आ कहे लगलन, हे प्रभु, हमके पूरा विधि बताएं। भगवान बतैलन, सांझ के समय परिवार के साथ सच्चे मन से पूजा कर, प्रसाद चढ़ा, कथा सुना, आ सबके खिलाओ। ई बात सुन के कथा आगे बढ़ेला। काशी नगरी में एगो बहुत गरीब ब्राह्मण रहे। ऊ रोज भूखल रहत रहे, दर दर भटकत रहे। एक दिन भगवान खुद बूढ़ा ब्राह्मण बन के ओके सामने आ गईले। पूछलन, काहे दुखी बाड़। गरीब ब्राह्मण रोते रोते बोलल, हमार जीवन में कुछो नहीं खे। तब भगवान कहले, सत्यनारायण भगवान के व्रत कर, सब ठीक हो जाई। ई कह के ऊ अंतर ध्यान हो गईले। ब्राह्मण के दिल में भरोसा जग गईल। अगला दिन ऊ व्रत कैलस। चमत्कार हो गईल। धीरे धीरे ओकरा जीवन में सुख आ गईल, धन आ गईल, सम्मान आ गईल। एही तरह एक लकड़हारा, एक राजा आ एक व्यापारी के जीवन में भी भगवान के कृपा से चमत्कार भइल। लेकिन जहाँ भक्ति होला, उहाँ परीक्षा भी होला। व्यापारी व्रत के वचन दे के भूल गईल। भगवान नाराज हो गईले, आ ओकरा जीवन में संकट आ गईल। जेल, गरीबी, दुख, सब कुछ झेलना पड़ल। लेकिन जब ऊ सच्चे दिल से भगवान के याद कैलस, माफी मांगलस, तब भगवान फिर से दया कैलन। सब कुछ वापस मिल गईल। कहानी आगे बढ़त बा, आ हर मोड़ पर एक सीख देत बा कि भगवान के प्रसाद के कभी अनदेखा मत कर। श्रद्धा रख, विश्वास रख,
क्योंकि छोट गलती भी बड़ा दुख दे सकेला। आ सच्चा मन हर गलती माफ करवा सकेला। राजा तुंगध्वज के कहानी भी यही सिखावेला। घमंड में आके ऊ प्रसाद ना खैलस, परिणाम सब कुछ नष्ट हो गईल। लेकिन जब ऊ समझ गईल आ सच्चे दिल से पूजा कैलस, सब कुछ वापस मिल गईल। ए कहानी के हर हिस्सा हमनी के एक बात सिखावेला कि भगवान के सामने घमंड के कोई जगह नहीं खे। सिर्फ प्रेम, भक्ति आ सच्चा मन जरूरी बा। जो भी मनुष्य ई व्रत करेला ओकरा जीवन में सुख आ जाला, संतान सुख मिलेला, धन धान्य मिलेला, आ अंत में बैकुंठ धाम के रास्ता खुल जाला। अब अंत में हाथ जोड़ के प्रार्थना करें, हे सत्यनारायण भगवान, आपन कृपा हम सब पर बनवले राखी। हमनी के जीवन से दुख दूर करें, आप भक्ति के राह दिखाएं। आप देखत रहें शिव चर्चा भोजपुरी अमृता के संग। जय सत्यनारायण भगवान। हर हर महादेव।